अगर आप भी चाहते हैं भोजपुरी पॉइंट का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकॉन को दबाना न भूलें। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। नमरी 50 के छोड़ दे तू आशा, नोट 500 के बिगड़ल बदासा, फाटल बजेबी में फंस के हंस के लेला ना 10 के, हंस के लेला ना 10 के, हंस के लेला ना 10 के। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। साटा पर गलत जगह आइल बाड़ू नाचे, लइका सतह के चबा जाई काचे, साटा पर गलत जगह आइल बाड़ू नाचे, लइका सतह के चबा जाई काचे। कमर लचकावा सबके देखावा, कमर लचकावा सबके देखावा, मिले जवन धल कस के हंस के लेला ना 10 के, हंस के लेला ना 10 के, हंस के लेला ना 10 के। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कुंदन साहित्य आज छोड़ी नहीं तो हके, धदी जवानी सट जवे पमोह के, कुंदन साहित्य आज छोड़ी नहीं तो हके, धदी जवानी सट जवे पमोह के। लेबू तो लेला रात भर झेला, लेबू तो लेला रात भर झेला, चिखे दाना उठावा के रस के हंस के लेला ना 10 के, हंस के लेला ना 10 के, हंस के लेला ना 10 के। नोट 500 के बिगड़ल बदासा, फाटल बजेबी में फंस के हंस के लेला ना 10 के, हंस के